Hi there, welcome back to my channel. दिनै आं मोनसे गोजोनथाव बाथ्रा लानानै फैदों। इंराजियाव मोनसे फ्रेज दं जे very interesting phrase नोंथाङा मिथिखागौ जानांगौ। Walk the talk नोंथाङा जायखौ फोसावो बेखौनो खालाम। इलेक्शन जानायनि आगोल I mean BTC इलेक्शन जानायनि आगोल BPF दोलोआ मोनबा रादाय होदोंमोन 5 guarantees रायजोफोरनि सिगाङाव। जोंनि सुबुंफोरनि थाखाय हा पट्टा रानना होनाय बे जाबाय नम्बर 1। नम्बर 2 आनो जाहैदों खामानि गैजायै लाइमोनफोरनि थाखाय 100 कोटी बोसोरारि फान्ड बे जाबाय नम्बर 2। नम्बर 3 आनो जाहैदों आइजो गोहो बांहोनायनि थाखाय बोसोरारि 40 कोटी रां भेरि गुड। नम्बर 4 रांखान्थियारि लोरबां थाखोनि थाखाय 50 कोटी बोसोरारि फान्ड भेरि गुड। नम्बर 5 जोंनि मानगोनां बैसोगोरा नोगोरारिफोरनि थाखाय 10 कोटी रां बोसोरारि फान्ड। If I sum up all these amounts, दा बे रादाय खानाय मोनबा रादायफोरनि अनजिमाफोरखौ दाजाबोबा जों मोनगोन 100 plus 40 plus 50 plus 10 equal to 200 crore। बे जाबाय टोटल एक्सपेन्डिचार। गभर्नमेन्टनि बे स्किमखौ जुदि मावफुंनांगौबा BTC सरकारहा 200 crore थानांगोन सिपिआव, होमबासो बे स्किमखौ मावफुंनो हागोन सक्सेसफुली। गभर्नमेन्टनि सिपिआव फैसा दंना गैया? What is the status of these 5 guarantees? बे मोनबा रादायनि स्टेटासा मा? खोनासंगोनि। ইলেকশ্যনৰ সময়ত যিখিনি প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে চেৰেমনিয়েল ডিষ্ট্ৰিবিউশ্যন আমি কৰিছোঁ। এইটো হ'ল মানুহক যিসকলৰ লগত মাটিৰ পাট্টা নাই এইসকলক মাটিৰ পাট্টা প্ৰদান কৰা আমি আজি আৰম্ভ কৰিছোঁ। আৰু যুৱক যুৱতীসকলৰ কাৰণে 2 লাখ টকা যিটো গ্ৰেণ্ট আৰ্থিক সাহায্য দিয়া এইটো আমি আৰম্ভ কৰিছোঁ। সেল্ফ হেল্প গ্ৰুপসকলক যিটো আৰ্থিক সাহায্য দিয়া এইটো আজি আমি আৰম্ভ কৰিছোঁ। আৰু বিকলাংগ হেণ্ডিকেপসকলক যিটো আৰ্থিক সাহায্য দিয়া এইটো আমি আজি আৰম্ভ কৰিছোঁ। আৰু সিনিয়ৰ সিটিজেনসকলক যিটো আৰ্থিক সাহায্য দিয়া এইটো আমি আৰম্ভ কৰিছোঁ। এই প্ৰতিশ্ৰুতিটো আমি ইলেকশ্যন কোড অফ কণ্ডাক্ট হোৱা আগত আমি শুনি আছোঁ যেনিবা মাৰ্চ প্ৰথম সপ্তাহ বা ফাৰ্ষ্ট উইক বা ছেকেণ্ড উইকক কোড অফ কণ্ডাক্ট লাগিব পাৰে। সেইকাৰণে আমি যিমান প্ৰতিশ্ৰুতি দিছে এই ফেব্ৰুৱাৰী মাহতে আমি শেষ কৰি দিম। যিমান কথা দিছোঁ আমি ইলেকশ্যনৰ সময়ত যিমান কথা দিছে এই প্ৰতিশ্ৰুতিবিলাক আমি এই 15 দিনৰ ভিতৰতে আমি শেষ কৰিম। সকলোকে যেনেকৈ কথা দিছে আমি এনেকৈ আমি এই 5টা গেৰেণ্টিটো আমি সমাপ্ত কৰি দিম। আৰু আহিব নতুন আৰু আহিব। আৰু আপোনালোকে আজি দেখিছে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আহিছে। এনে নাহে হাত খালি নাহে, কিবা একটা দি যাব জানে। এনে নাহে, আহা মানে কিবা একটা দি যাব। আমি জানো, আমি খোৱা নাই, নিশ্চয় ছাৰে কিবা একটা কৈ যাব, হয় না নহয়? এনেতো নাহে, কিবা একটা ক'ব ভাল। ডাঙৰ মানুহবিলাক এনে নাহে, কিবা একটাতো দি যাব, দিব নিশ্চয়, দিলে ভাল পাম আমি। তো আমাৰ মততে আজি অফিচিয়েল মিটিং Alright guys, बिथाङा बुंदों सासे लाइमोना 2 लाख मोनगोन। Excellent, very good. It's a big number there, it's not a small number. बोसोरफ्रोमबो 100 crore बाहायनाय जागोन बे स्किमनि थाखाय। 100 crore दे, 100 crore। दा सासे लाइमोननो जुदि 2 लाख होयोबा बे 100 crore रांखौ जोङो साबसे लाइमोनफोरनो होनो हागोन। भेरि सिम्पल केलकुलेसन 5,000 आनएमप्लयड इयुथफोरनो जों 2 लाख रां होनो हागोन बोसोराव दे, बोसोराव नट मोर देन दैट।
Okay, now जोंनि बिटिआरआव 5,000ल' unemployed youth दं नामा? Definitely no. It will be more than that. ओंखायनो आं बुंनो सानदों बे बोसोराव जुदि नोंथाङा 2 लाख रांखौ मोनाबा नेक्स्ट इयाराव मोननो हागौ। मानोना बोसोरफ्रोमबो बे 100 crore रांखौ बाहायनाय जागोन बे स्किमनि थाखाय। ओंखायनो नोंथाङा नेनानै थानांगोन दे। Alright guys, आं मिजिंथियो गोबां लाइमोनफोरनि जिउआव बे स्किमा गोजोन लाबोगोन। बिटिआरआ जौगागोन, जोंनि हारिया जौगासिनगोन। नोंथाङा जुदि खाफाल गोनांबा, लाकिलि जुदि नोंथाङा बे रांखौ मोनोबा, आसा खालामो नोंथाङा बे रांखौ मोजाङै बाहायगोन। बी एन एन्टारप्रेनर। मानोना जों मिथिखागौ साख्रि मोननाया गोब्राबसै। My request, utilize this money effectively. This is not a time for relaxation. Indeed, it is a time for action. दिनै एसेनोसै, लोगो मोनबावगोन। Thanks for watching. Take care. Please do not forget to write your comments. Bye.